أشهد الله ورسله وملائكته أني راض عمن رضيت عنه ساخط على من سخط عليه متبرئ مما تبرأت منه موال لمن واليت معادا لمن عاديت مبغضا لمن أبغضت محبا لمن أحببت وكفى بالله شهيدا وحسيبا وجازيا ومصيبا صلوات پر محمد وآل محمد तोहफतन पेश करेंगे चारदम मासूमिन एक लाख 24,000 पैगंबर बार इमाम शोदा करबला शोदा इस्लाम इमाम ज़माना दी बारगाह कबूल फरमा और तुझे सवाब मिले तमाम मरहुम मरहुमात उलमा हक्का शोदा मिल्लत जाफरिया बिलखुसूस मेरा मालिक खालिक अल्लाह जेड़े दोस्तान इस अशरे विच नाम लेकर ने और बिलखुसूस बस्ती हैदरिया दे जितने मरहुमीन इस जहान तो टुर गए या जिन्हां दे नामे इसाले सवाब दी मजलिस है उन्हां दे नामे अमाल दर्ज फरमा आमीन उन्हां सगीरा कबीरा गुनाह माफ फरमा आमीन मोहम्मद अहले बैत दी शिफाअत नसीब फरमा आमीन आले मोहम्मद इज्जत रज़मत वास्ते मेरा मालिक खालिक अल्लाह सारे तुल्लाब को इल्म मैदान कामयाबी कमरानी अता फरमा।